जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। छत्तीसगढ़ के छठवां विधानसभा के पहिली सत्र काली ले शुरू होही। 21 दिसंबर तक चलइया ये सत्र म तीन बइठका होही। सत्र के पहिली दिन काली विधानसभा के प्रोटेम स्पीकर रामविचार नेताम नवनिर्वाचित विधायक मन ल शपथ देवाही। संगे संग नवा विधानसभा अध्यक्ष के चुनाव होही। समाज म एकता, भाईचारा अउ समरसता के संदेश देवइया बाबा गुरु घासीदास के आज जयंती हरय। ये मौका म प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम होवत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज बिलासपुर में गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय बिलासपुर अउ मुंगेली म राखे गे समारोह म शामिल होइन। ये मौका म श्री साय ह किहीन कि प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य 3100 रूपिया कुंटल म धान बिसाय जाही। संगे संग उज्ज्वला योजना के पात्र माईलोगन मन ल गैस कनेक्शन दे जाही। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल ह 10 झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। उहें, इही जिला म माओवादी मन ह बचेली के एनएमडीसी पंप हाउस म आगी लगा दीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज रईपुर म राखे गे अनुसूचित जनजाति शासकीय सेवक विकास संघ कोति ले आदिवासी समाज के नवनिर्वाचित विधायक मन के सम्मान समारोह अउ आम सभा म शामिल होइन। ये बेरा म श्री साय ह किहीन कि राज्य म अनुसूचित जनजाति के सर्वांगीण विकास राज्य सरकार के प्राथमिकता हरय। हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी के सातवां दीक्षांत समारोह काली नवा रईपुर म राखे गिस। ये मौका म बीए एलएलबी ऑनर्स के 150 अउ एलएलएम के 90 झिन विद्यार्थी मन संग चार झिन पीएचडी स्कॉलर्स मन ल डिग्री दे गिस। जांजगीर चांपा जिला म राखे गे अग्निवीर भर्ती रैली म आने-आने जिला के युवा भाग लेवत हे। भर्ती रैली के चौथइया दिन आज प्रदेश के 14 ठिन जिला के करीबन 1100 युवक भाग लीन। एमा 363 युवक मन ह दौड़ के पहली परीक्षा पास करीन हे। अउ अकलतरा विधानसभा क्षेत्र के पूर्व कांग्रेस विधायक अउ पार्टी के प्रदेश उपाध्यक्ष चुन्नीलाल साहू ह अपन पद ले इस्तीफा दे दीन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।